115 ବୋତଲ କପ୍ ସିରପ ସହିତ ଯୁବକ ଗିରଫ। ବରଗଡ଼ ଜିଲ୍ଲା ଭଟଲି ଅଞ୍ଚଳରେ ଅବୈଧ ନିଶା କାରବାର ପେଣ୍ଠସ୍ଥଳୀ ସାଜିଛି। ଏନେଇ ଅବକାରୀ ଅଧୀକ୍ଷକ ସୁବନ କୁମାର ନାୟକଙ୍କ ନିର୍ଦ୍ଦେଶକ୍ରମେ ନିଶା କାରବାର ରୋକିବା ଦିଗରେ ପଦକ୍ଷେପ ନିଆଯାଉଥିବା ବେଳେ ଆଜି ମଧ୍ୟାହ୍ନରେ ବରଗଡ଼ ଅବକାରୀ ବିଭାଗ ବିଶ୍ୱସ୍ତ ସୂତ୍ରରୁ ଖବର ପାଇ ଜିଲ୍ଲା ଭ୍ରାମ୍ୟମାଣ ଅବକାରୀ ନିରୀକ୍ଷକା मुख्य रश्मिता लाक्रा एवं गोकुलधर सदलबल भटली वार्ड नंबर 7 आंबखिया बंध अंचल अतर्कित भाव चढ़ाऊ करते गोटे घर एक बस्तार कप सिरप जबत करने जड़े युवक को गिरफ करते। गिरफ युवक जनक सचिन पातिकार बोली सूचना मिलता बेले ताठारू 115 बोतल कप सिरप जबत कर एने अबकारी विभाग एक मामला रुजु कर अभियुक्त को कोर्ट चालान कर अबकारी विभाग पक्षर कहुଯାଇଛି।